जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि मैं कल के ऐना लेके लाए रहें यार, ओला ऑर्डर में दिए रहेन, बनवा के लाएन ऐना ला। हमला ऐना के कॉस्ट ह 900 रुपये पर, मतलब 1000 पड़ गे, 950 ओखर स्क्रू स्क्रू कुछ भी करके कर, मतलब 1000 एकर कॉस्ट पड़े हे। अउ त हमन बस यही अभी लगावत हे हमर घर म पापा ह मोर, अउ एक झन अउ भाई आए हवय लगइया। त वो दोनों झन मिल के मोर घर के, मतलब मोर कमरा के वो ऐना ला लगावत हे। त संगवारी हो, मतलब मैं दिखात हूँ, लगाए ही, ओकर बाद भी बतात हूँ, ठीक। दे हरे मोर जोजवी बहिनी, जेन पढ़े उढ़े ला आए नहीं, त वो दिन भर कॉपी देख के ओदे, वो का खान सर का, नो है, खान सर तो कौन सा सर के, प्रशांत भैया, देख ले भाई, वो बोलत हे कौन सा सर है ओखर, वो जो भी भैया वो पढ़त हवय। तब कभू जिंदगी में देखे भाई, ईयरफोन लगा के पढ़त, उसने कुछ पढ़त हे, कान तरी अंदर तक जावत नहीं, वही गोठ है एकदम माथा में घूमत बस वही, इसने नहीं पढ़े जा भाई। दिन भर, दिन भर देखत रहे, आ रहा के काला धरे बोजाए रही, वो मोबाइल में बोजाए रही, मोबाइल में बोजाए थोका बार टीवी में बोजा जाता, समझ रहे, दिखा था मतलब। ठोक ठटाई चला तो तार बना के कुछ करबे तो तकलीफ होथे। देवा लगा। हाँ, निकाल दो। और दोमट तार तो है मोर पास इधर। और तार के कमी रहिसे, तार हवे ज्यादा दिन हो गया। अब के बाद वो ला के हो ले, ला के एक बार ला के बस ओकर बाद फिट करना है। थोड़ा मेकओवर कर दो टाइम में। संगवारी हो, दिक्कत के साथ लगत हवय, का कहिथे, का बोला, रावण ग्रिप बड़े छोटे होवत हवय, बिट बड़े हो गए रहिसे, त ओमा कुछ न कुछ जुगाड़ अउ प्लास्टिक के एक्स्ट्रा चीज डाल के ओला, मतलब, बनाए जावत हे। आप मन ह देखते रहो, मैं बनत नहीं है, बोलत बाला देखा कुछ बनात हे। ठीक है, चलो, मोरे घरे भले। संगवारी हो, मोर दाई ल देखा तुमन ह। हंसे लगे। भाई, जाग गए, देखा रहे हो, सीरियल देखा था भाई। ये महतारी है, ये काम चलत है। दो लात मार के बैठार के फेंक दिए गए हैं। रखा जाए, मेरे को ना पकड़ना पड़े, स्टैंड का तो आवश्यकता है। या, या, या। यूट्यूब काला कहिथे बता दो। यही देखा ला है सकल। संगवारी हो, देखा था, बड़ तकलीफ के साथ दिया था। काम चलत हे एकर, यही में लगवात हे यार, बाकी जगह ज्यादा चौड़ा करवा चुके हैं ना, एक ही लेकर दे, ठीक है, नहीं देखे वो तो बना था, ज्यादा चौड़ा करवा चुके हैं ना, एकर सेती वो में लगवाए पड़त हे ना, मैं सोचे रहे वहीं पर दो पास लगवा दे, जो मोर स्पीकर है वहाँ पास। माइक में बोलत हँव ना, टेंशन की बात नहीं है। माइक, एखर सेती माइक ले हँव, है ना? नहीं सुनाही कहिके। सुनाही कहिके ले हँव भाई। छेद, छेद बढ़ावत हे, जाता तो कम हो गया। हाँ, ऐसे करके देखे ना संगवारी हो, कैसे होथे करके, कैमरा थोड़ा गाढ़ा थे, सही है। अलावा भी तो प्रॉब्लम है, तो हम बनावत लेती थी। चल, जैसे तैसे बन गए, बस लगना बस बाकी है अभी। संगवारी हो, बड़ दुख तकलीफ के साथ देखा लग गए, आईना लग गए। अब बस देखा जाए कि देखा संगवारी हो, देखा, अरे, आई ला चाव डाले रहे। हाँ, ऐसे ही देखा, बस देखा संगवारी हो, लग गया आईना है। आईना बहुत बड़े है, टेंशन मत ले, देखा, कितना बड़ा है। ऐसे देखा तो देखा, आईना बहुत बड़े है। और आईना के साइज 3-2 हवे, मतलब 3 फीट के लंबा है और 2 फीट के चौड़ा है। तो भाई वो देखो, एकदम मस्त तरीके से क्लैरिटी भी है इसका। तो बस हमन ब्लॉग के अभी समाप्ति करते हैं। ये वाले डायमंड के अब हम अपन ब्लॉग के समाप्ति करते हैं। अभी मिलते हैं अपन कल के नए।